का होगे बेटा तोला, ते काबर अतना गुस्सा म हस रे? चल दाई, देखबो का होगे वो, जल्दी आ। माँ, मोर कुकरी साग सिरा गे। मोर डौकी अउ ओकर दाई खा दिस सब ला। अरे। ले नइ लागे रे बेटा, खा दिस त का होगे रे? मोर सोना मोना, मोर पेट के पोटा, कान के कंघउआ, अइसने बुरा मत मान रे बेटा। मोला माफ कर दे गा, मैं नइ खावं आइंदा से, अइसने काम नइ करंव मैं ह। चुप, तोर बाबू के शादी में नाचंव। तुम्हारे यहाँ जाता हूँ तो मेरे को भाजी साग में खवाते हो, हमारे घर आके पूरा कुकरी को पोत देते हो। मानथंव, एकदम ललचट्टी टाइप के इंसान हे, अउ कोचरही, मतलब ते ओइसने मुंह म बोल देबे ओकर। ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। कमइया बर भाजी भात अउ खसुआ बर सोहारी, वाह रे मोर घर के नारी। कनवा के रोटी ल कुकुर खाय, अउ कनवा बिचारा रोटी बर ललचाय। जिगर जी, आप क्या लन फन गरियाबंद बात कर रहे हैं? शांत हो जा रे मोर धोनो। मोर दुख पीरा ल तुमन नइ समझ सकव। एकदम पक्का अमल, एकदम मुंह म लेगने वाला रहिबे, एकदम रस रसा वाला, वो ह पुक ले गिर जही, कुकुर ले त तोल कतका पान लागही बता। त पी डरेस का रे? हमर घर में पी खा काहत ते ह? हव, मैं पिए हव। औरत के रोवई ल सब समझ जथे, लेकिन दारूच बस समझ सकथे आदमी के रोवई ला, आंसू ल ओकर। ये बड़ी अच्छी बात कही आप। आदमी के दारू पिए सब ला दिखथे, लेकिन वो काबर पिए हे, ओकर टेंशन कोई नइ दिखे। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला रे। मेरे बारे में बोला तो बोला, लेकिन मेरा दाई का भी तुमने अपमान कर दिया। मेरा दाई तुम्हारा क्या बिगाड़ा है बिचारी, एक दिन कुकरी को खा दी तो। यहाँ दे डौकी ह डौका के साथ नइ देवत हे भाई। अउ ये नाटक के का नाम रखे, साथ निभाना साथिया, एती डौकीच साथ नइ देत हे। ते काकर भरोसा करबे? ते बहुत हरामी डौकी हस, जान डरेस। त तहूँ ह एकदम झगरहा अउ पिचर्रा टाइप के डौका हस। दासड़ा रे, मोर पिचर्रा बोल देस, तोर बाबू ल चाबा। Sorry, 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 sorry. भाई के बेटा, पीथा तहन तोर संग कोई नइ सके रे, तोर ले बड़े कोई नइ होय। जाओ ते अपन घर चुप, एला छोड़ के, एकर नशा उतरही तहन आबे ते। ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर, अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले और अपनी जिंदगी को एक नई दिशा की तरफ मोड़ने की कोशिश करे।